गंगा नहाइल देहिया कांचन भेलै हे गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी करे मारुति द्वारा लागल है गुरुजी आहे हरियर बाँस के खोजनमा परले गुरुजी आहे हरियर बाँस के खोजनमा परले गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी घर दुआर लगबा भरल है गुरुजी आहे अपन जलमलक के खोजनमा परले गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी दुआरा पर लौटी लौटी बेटा बरोबे गुरुजी माई के मुँहलक जलबा छूटले गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी आंगन में लोटी लोटी बेटिया रोबे गुरुजी माई के मुँहलक नाई हरवा छूटले गुरुजी आहे माई के मुँहलक नाई हरवा छूटले गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरुजी आहे दीन चरनिया गोरबा धोबे करबे गुरु।